रे ब्याव खत्म वियो नी ने हेंग जावा री तैयारी करे ढूकगा। रे यूं कुण करे? यूं 2 दिन रहता वे नी, ब्याव में रिया के जरे केड़ो बढ़िया लागो, हेंग घर भरियो तरियो हतो। ने हमें हेंग जावा ढूकगा ने घर खाली वे गयो। मम्मी, ओ मम्मी, मैं मारे हारे जाऊ री हूँ। अरे बेटा, थू ही जाय रियो, थू ही रिश्तेदार ज्यूं ज्यूं करे री है। अरे मम्मी, हमें तो भाई रो ब्याव वे गयो ने भाभी आई गया, तो हमें मने तो हारे जाणो पड़ी नी। अरे वटा रो ही देखणो पड़ी, थने ठा है, मारा हाउजी बूढ़ा है, तो देखणो तो पड़ी नी वटी। अण वास्ते जाणो पड़ी मम्मी, कोई करूँ। अरे मम्मी, हमें थोरी वींदणी आई गई, तो थोरे तो हमें बढ़िया मन लागी घर में, तो हमें थोने हेंग जाई। हाँ बेटा, जाओ, पसे सासरे जाणो ही पड़ी। अरे बेटा, मैं तो यूं केवती कि थोड़ाक दन वर री वे तो थारी नवी नवी भाभी आई, तो वने कोई भी हिकावती। जण वास्ते मैं तो केती थोड़ा 10-15 दन वर रीजे नी। अरे मम्मी, भाभी ने हेंग थे हिकाई दीजो कोनी हमें, मने तो मारे हारे जाणो पड़ी नी। अरे मम्मी, मारो कौन सो हावरो घणो आगो है? अरे मैं तो आती जाती रहूं, ने हमें भाभी ने हेंग थे वताईजो ने थे हिकाईजो। हाँ बेटा, मैं तो हेंग वताऊं ने हिकाऊं, बाकी थू नणंद है, 4 दन री वे तो। अरे मम्मी, मने तो भाभी बढ़िया लागी रिया ने एकदम समझदार लागी रिया। अरे घणे मन लगाई ने घणे काम करी, थे काम हेंग भाभी कनो धीरे धीरे हिकाईजो। वाह बेटा, जाओ, ठीक हूँ जाईजो। हाउजी होरोजी ने राम राम कहीजो। हेंग कपड़ा वगैरह ले जावे जको हाउजी ने होरोजी ने वताईजो। ने घरे जाइन ठेठ जाइन फोन करजो, हाँ बेटा। देखो थे, मारी छोरी बदल गई है। मैं तो जोणती कि आ हावरा में कीकर काम करी ने कोई करी ने जतरो कतरो चिंता करे हावरा री ने अतरो जाइन हावरा में काम करे ने हमें के मारे तो जाणो पड़ी ने। हाँ, माथे आपो पड़े नी, जणे हेंग हीके काम करनी। हमें जीवड़ा ब्याव निवड़ गयो ने हमें भतीजी गी परी ने हमें मने जाणो पड़ी। भाभी, ओ भाभी। हाँ बुआजी, कोई वियो, थे ही वीर वेगा? अरे बुआजी, थे तो रेवता अटे। अरे काले दीदी ने घणो ही कियो के थे रेवो 4 दन, मारो ही मन होरो लागी, मने थोड़ो होरो आएंगी। बाकी हाँ, वे तो रिया ही कोनी, के नी जाणो पड़ी मने तो। अरे बुआजी, थे तो रो, थे यूं क्यों करो? सोर तो घरे विंदणियो काम करण वाली है, बुआजी रो ने 4 दन। मारो ही मन होरो लागी, ने मारे सासूजी रो मन होरो लागी। अरे बींदणी, थने तो ठा है, एक दन रा पावणा, दूसरे दन रा पई, तीसरे दन नी जाई तो परा कई। जण वास्ते मैं तो कियो ब्याव निवड़ियो ने हमें घरे जाओ ठोणे। अरे बींदणी, थारी नणंद ने रोकणी सीजे ने वने तो रहणो सीजे 4 दन, 10 दन वरे। अरे बुआजी, दीदी ने तो घणो ही कियो, वे नी रिया, बाकी थे तो रह जाओ। अरे थोरो ही तो घर ही से नी। हाँ बींदणी, मारो ही घर ही से, बाकी मारी बात ने वनी बात वती है भाई, वने तो माँ बाप बैठा है, ने मारे क्या माँ बाप थोड़ी बैठा है अटे जको। अरे बुआजी, मैं केव री हूँ, रुक जाओ नी 4 दन वरे। वाह बींदणी, थू अतरो कह री है तो रुक जाऊँ, कोई कोनी। ओ मारी भाभी एकली से ने वनी थने ठा है के वादी रो शरीर है ने हेंग अतरो काम नी वेला तो 4 दन वर रुक जाऊँ, कोई ब्याव रो काम बीजो वही तो मैं मारे हेंग कराई ने पसे पी जाऊँ। बींदणी, कोई करो रिया हो? कोई नी सासूजी, आई जाओ, आई जाओ। बींदणी, थे यूं करो के थोरे बुआ हाउजी ने कपड़ा देन आवो, ने पगे लागे ने आवो, क्योंकि वे ही वणार वीर वही, तो ये कपड़ा दे दो जाइने। अरे सासूजी, बुआजी तो अटी ज रेवे रिया एक हफ्तो वरे। हाँ, ने कोई करी एक हफ्तो वरे, कुण कियो वणा ने एक हफ्तो वरे रेवा रो? अरे सासूजी, बुआजी रे घणो मन वे रेवा रो के मैं रेवूं ने अटे। जण मैं कियो बुआजी थे ही रह जाओ कोनी अटे। अरे बींदणी, बुआजी ने रेवा रो थू कियो कोई? अरे थू यूं के मने, थने आयो ने कतरा दन विया है, ने थू थारा मन जोणे करा ढूकी। अरे बुआजी ने रेवा रो क्यों कियो, थने ठा कोनी के हेंग थू, अरे अतरो बुआजी ने केवे के जतरो थारी नणंद ने केती, वणा ने रोकती अटे। अरे सासूजी, मैं तो दीदी ने कियो तो रुक जाओ अटे, तो वे नी रुकिया तो मैं को करूँ? ने बुआजी ने मैं घणो कोई नी कियो, खाली बुआजी ने यूं कियो, बुआजी थे ही जाओ रिया को रुक जाओ, तो बुआजी तो रुक गया तो मैं को करूँ? अरे बींदणी, करे कोई, थू जा, ए कपड़ा देन आ ने पगे लागे ने आ, बुआजी ने मती ठा पड़ रही के काण वास्ते कपड़ा दीदा है। अरे सासूजी, मारे मम्मी तो दूसरी हाड़ी कराई नी बुआजी रे, ने थे आ हाड़ी काढ़ी कोई? अरे बींदणी, थारी मम्मी तो मस्त समकणी हाड़ी कराई। अरे थने ठा है बुआजी बूढ़े गाले एड़ी समकणी हाड़ी पहने कठे जाई। अण वास्ते वा हाड़ी नी काढ़ी, वा राख दी हाड़ी मैं। ने बुआजी रा आए बढ़िया लागी, बुआजी एड़े ही पहरे कपड़ा। सासू जी, मारी मम्मी एड़ी शौक करने एड़ी मस्त मस्त हाड़ियों लाई, दीदी री एड़ी हाड़ी लाई, बुआ जी री एड़ी मस्त हाड़ी लाई ने थोरे लाई, तो बुआ जी ने दे दो कोनी हाड़ी, वा क्यों राखी घर में? अरे बीनणी, थू काले वारे आयोड़ी, थाने ठा नी है, थू थारे के जतरो काम कर के आ हाड़ी देना आव। वा हाड़ी है नी, मारी बेटी ने दे दी मैं तो। वने तो देखते ही पसंद आई गई हाड़ी। वा के, मम्मी, आ हाड़ी एड़ी मस्त चमकनी, आ मैं लूं। तो मैं केवा, ले ले, थू ले ले। नी तेरी बुआ जी एड़ा बूढ़े काले एड़ी हाड़ी पहन कठे जाई। अरे सासू जी, दीदी री तो हाड़ी घाली नी, वणा री बड़े घाली नी, वणा री को भूंडी थोड़ी घाली जको। अरे बीनणी, वा तो वाई हाड़ी लेगी ने वाई लेगी, दो ही लेगी। सासू जी, बुआ जी री बढ़िया करावो नी, बुआ जी अण घर रा बेटी है, वे ही वणा रा हावरे वताई नी तो बढ़िया लागी वणा री। अरे बीनणी, थने क्यों जतरो काम करे नी, वा वटे मारी सोरी है नी, वने हावरे हावरो वताई नी, तो थारे वा वाली वेला, थारी मम्मी रे मस्त लागी के एड़ी बढ़िया हाड़ी कराई। सासू जी, बाई जी रा हावरे तो बढ़िया लाग जाई, बुआ जी रा हावरे मारी मम्मी रो भूंडो लागी, केड़ा कपड़ा कराए कोई। बीनणी, थने क्यों जतरो काम कर, बुआ जी ने बुलाई ने हाड़ी दे दीजे। आजकल बीनणी रो तो कोई कहणो रियो है, घर में आयो ने पग ही नी टके, मेहंदी मेली नी वे ने, हमें हमें बोला ढूके, आ नी ने, आ नी ने। अरे थने कटे पंचायती, मैं तो ठेठू ने बाई जी ने जेड़ा कराता है, वड़े करावो नी। हमें एड़ा बढ़िया वाला, एक वाला ले लो, दूजी वाला ये तो पसंद ही नी करे। जणवा से कराना पड़े, हमें कोई वेगो। लो बुआ जी, ए थोरे कपड़ा, ने भरोसा रे, थोरे दोई जणा रे, ने पगे लागू रियो। अरे बीनणी, यूं बताओ, ए थारे पीरू आया के मारी भाभी व्याह री हीक रे दे? अरे बुआ जी, ये तो मारा सासू जी दा, मन ठा कोनी मारा पीरू आयोड़ा है के व्याह री हीक रे दा। सासू जी कियो बुआ जी ने दे देजो, मैं तो लाइन दे दूं। अरे बुआ जी ने यूं कीकर बताऊं के मारा पीर तो घणी बढ़िया हाड़ी आई री। ने ये है के सासू जी जको उन्होंने बाई जी नणद बाई दीदी ने दे दी, जको वे लेने गया परा। हमें बुआ जी ने एड़ी दीदा है कपड़ा। हे, हमें जाणो पड़ी, मैं मारे ठेला में हेंग गाबा भी घाले, ने तैयार करूं। जी तो घर बैठी है, मैं जाऊं परी, हमें कोई करूं बेटा, दीदी रे तो माँ बाप बैठा है, जाणो पड़ी नी। दीदी ने तो अतरो करे, अतरी ड्रेसो, पांच ड्रेसो ने यूं दीदी, 11 ड्रेसो यूं दीदी, होनो गहणो दीदो, एड़ी बढ़िया हीक दीदी, ने बुआ जी ने खाली एड़ा कपड़ा मांयती, पेटी मांयती काढ़े दीदा सासू जी। हे ने काले दन मैं बूढ़ी वहू ने मारे मम्मी पापा नी रही, जण भाई भाभी एड़ा व्यवहार करी, हैं? ई भगवान, एड़ा नी करना चाहिए, सबो ने एक आंख की ठा है, बुआ जी रो तो घर है तो अटे, वणा मम्मी पापा हेता, वणा मम्मी पापा हेंग छोड़े नी गया कोई, वणा नी राखना चाहिए नी। हाँ, हाँ, बेटियों ने तो एड़ा मस्त मस्त देवो ने, बुआ जी ने एड़ा देवो ही कोनी।